संभ्रम न होती सजनिया, ये आत्मा की शांति। मनक्यारो जलम छेनी रे पुना ओ। सारी बीती उमर हरि नामे बिना। अरे मानवेरो जलम छेनी रे पुना ओ। उमर हरि नामे बिना। ए मनक्यारो जलम छेनी रे पुना ओ। उमर हरि नामे बिना। ए मनक्यारो जलम छेनी रे पुना ओ। उमर हरि नामे बिना। ए मंदिरेन शोभा छेनी दिवेरे बिना। ये तो बाईन शोभा छेनी माटीरे बिना। जसो जीवडान सुख छेनी नामेरे बिना। उमर हरि नामे बिना। मानवेरो जलम छेनी रे पुना। उमर हरि नामे बिना। असो जन्म पुन्हा छेई केन कर साधु संत। हा। मनक्यारो जलम छेनी रे पुना। तारी बीती उमर हरि नामे बिना। ए मंदिरेन शोभा छेनी दिवेरे तो विना। ये माईन शोभा छेनी माटीरे तो विना। जसो जीवडान सुख छेनी नामे बिना। उमर हरि नामे बिना। अरे मानवेरो जलम छेनी रे पुना। उमर हरि नामे बिना। तांडे माई सुंदर आई भायारो मंदिर छ भिया। हवा। माई मूर्ति छ। हो। पण वो मंदिरे माई दिवो छेई, मंदिरेन शोभा आईनी। आईनी महाराज, आईनी। खूप सुंदर आज बाई छ। हो। देखणी छ, निटास। आहा। पण पती विना अभागी छ, बाईन काई किंमत छ? छेनी, छेनी। तू भगवान 3.5 हातेरो नरदेह दिनो छ। आहा। खूप काई वालो दिनो छ, पण भक्ती विना अधोगती छ, नामे विना अधुरो छ। ये देहेन किंमत छेई केन साधु संत कच। मानवेरो जलम छेनी रे पुना। उमर हरि नामे बिना। अरे मानवेरो जलम छेनी रे पुना। उमर हरि नामे बिना। ए भिया, ओ वावडीन शोभा छेनी पाणीरे तो विना। ये झाडेन शोभा छेनी फळेरे तो विना। जसो जीवडान सुख छेनी नामे बिना। उमर हरि नामे बिना। अरे मानवेरो जलम छेनी रे पुना। नामे बिना। या 50 फीट वावडी खोद मेले छा। हवा। कडा नाक मेले छा। आहो। सुंदर आस वावडी बांध मेले छा। बरोबर। पण माई पाणी छेनी। ओ वावडीन शोभा आयेनी। आहेनी। आंगणे मुंडागे एक फळेरो आंबारो झाड छ। हो। पण वो झाडेन फळ छेई। वो झाडेन शोभा आहेनी। जो भगवान 3.5 हातेर नरदेह काया दे मेलो छ। ये नामेरो छंद छेई, तो ये देहेन शोभा छेई। जो लोकेन नामेरो छंद लागेनी, वो लगुस ये देहेन किंमत आईनी। केन काई कच, वावडीन शोभा छेनी पाणीरे तो विना। ए भिया ओ, ये झाडेन शोभा छेनी फळेरे तो विना। जसो जीवडान सुख छेनी नामेरे बिना। उमर हरि नामे बिना। अरे मानवेरो जलम छेनी रे पुना। हरि नामे बिना। ए, फार वेळाती जन्म मोळो छ, एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे या मानवाचा थारा। हा। केताणी भजन कच। हा। नंदीन शोभा छेनी पाणीरे तो विना। ये आकाशेन शोभा छेनी चांदारे तो विना। जसो जीवडान सुख छेनी नामे बिना। महाराज, खूप काई चोड छ। हवा। पण पाणी विना अभागी छ, नंदीन शोभा छेनी। छेनी महाराज, छेनी। खूप असो सुंदर आकाशे माई चांदणी छ न चांदा न रियो तो वो आकाशेन शोभा छे। छेनी, छेनी। जो खूप असो भगवंत सुंदर असो नरदेह काया दिनो छ। हो। पण भक्ती विना अधोगती वाया जारो छ, पछे देहेन काई करिया। जो लगुस राम नामेरो छंद छे, हा, हा। वो लगुस ये जीवडान किंमत आयेवाळो छे। केन आज ये चव्हाणवाडी नगरी माही महाराज, खूप मोठे मोठे व्यापारी, खूप मोठे मोठे व्यापारी काई माल लेताणी आये छ, अहो। वेचेर कोशिश करे छ, अशी दकाने फेर पुन्हा आयेवाळी हीच। तांडेमा व्यापारी आये बाई, तांडेमा व्यापारी आये बाई। अरे। तांडेमा व्यापारी आये बाई। तांडेमा व्यापारी आये बाई। नाना रंगेर माल आये बाई। नाना रंगेर माल आये बाई। फुगाटेमा माल आये बाई। फुगाटेमा माल आये बाई। सोनो चांदी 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 माल आये बाई। सासीजे बापूर धन्य मानूचू का? अत्री दकाने कतीच कोनी दिटो माल। फार किमतेर माल लांबले आज भेन काय? हमार जालनाती सुद्धा आता व्यापारी आयच। हमार कृष्णवाडी सुद्धा महाराज वेचेर कोशिश करोच। आता हमार रमेश महाराज सुद्धा दकान लांबेलो छ। आता हिरानगर सुद्धा महाराज लांबेलो छ। अन हम बी वेचेर प्रयत्न करेचा। असो मालेर हटडी पुन्हा मळेवाळ छेनी। केन काय कच? तांडेमा सोनार आये बाई। तांडेमा सोनार आये बाई। तांडेमा सोनार आये बाई। तांडेमा सोनार आये बाई। वा भाई वा, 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 वा। रमेश भाऊ चव्हाण, ए भाऊ सावंती 51 रुपया। चालू भंडारी सुरुवात। भुरियारी जोडी। जेताणी पुन्हा पुन्हा आयेनी, तेताणी ओ भगवंतेरो नाम से साधन चिंतन पय्या सोपेन जळतिले पापे जन्मांतरीचे जन्मांतरी। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। ए काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। ए काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। ए काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। ए काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। ए काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। झुळा झुळवावाळे देव चंद्रभागा। ओ झुळा झुळवावाळे देव चंद्रभागा। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। वा भाई वा, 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 वा। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। झुळा झुळवावाळे देव चंद्रभागा। झुळा झुळवावाळे देव चंद्रभागा। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। वा भाई वा, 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 वा। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। ओरे माई नाव रे देव पांडुरंगा। ओरे माई नाव रे देव पांडुरंगा। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। ओरे माई नाव रे, नाव पांडुरंगा। ओरे माई नाव रे, नाव पांडुरंगा। ए काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। ए काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। ओरे माई नाव रे, संत मारे देवा। ओरे माई नाव रे, संत मारो देवा। ए काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। वा भाई वा, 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 वा। ए काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। जलम जलमेरो मिटाली रे दोषा। जलम जलमेरो मिटाली रे दोषा। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। काया ही पंढरी रे, आत्मा पांडुरंगा। येन साधू संत के मेले, तुझं आहे तुजपाशी, पण तुझा घाम चुकलासी। केताणी। हो। आज ये ठिकाणे बापूर नामे प आये छा, ओ बापेर दी कडवी लेताणी आंगेर भजने सुरुवात, आंगेर भजनेन। सुरुवात। केताणी साधू संत कच, पूजा करो लाखो यारो, तीर्थ करो हजार। अरे वा। पूजा करो लाखो यारो, तीर्थ करो हजार। हाँ। जिस घर में माँ बाप की सेवा नहीं, जिस घर में माँ बाप की कदर नहीं, हाँ। जिस घर में माँ बाप का सम्मान नहीं, बरोबर। वो सब ये झूठा संसार। अहो। येन कच तीर्थ करो हजार, हा, हा। तम पूजा करो लाखो, पण जेर घरे माई बापू याडी बापेर सन्मान छेनी, आहा। ऊ सारी झूठो संसार छ। याडी बापे शिवाय ये जग दुनियाम जरी फिरियाय, माता पिता शिवाय देव छेनी। लाभेवाळो छेनी। केनच साधू संत, तुझं आहे तुजपाशी, पण तुझा घाम। याडी तीरथ मारो बाबा तीरथ रे। ए बाबे तीरथ मारी याडी तीरथ रे। ए साखळजांगा देवेरी मूरत सजनिया। हो, हो, हो। याडी तीरथ मारो बाप छ तीरथ रे। बाप छ। पिरत, मारी याडीच पिरत रे। हा। साक्षात देवेरी मूरत सजनिया। हाव। ओन धोकल धोकल देव तो ओन पाव जाव रे, पाव ज जाव। याडी तीरथ मारो बाप तीरथ रे। वा भाई वा, वा, वा। ए बाबा तीरथ मारी याडी तीरथ रे। ए साक्षात देवेरी मूरत सजनिया। अरे। ए धोकल धोकल देवा पाव जाव रा। आहो। ए नऊ मिना रे नऊ दन पेटे मा गयो जा। ओ नऊ रनाडी रो तो ना दूध परायो जा। दूध पेले ना रे गोरे बाई मार परायो। अशीच 9 मिना 9 दन पेटे मोगाय याडी बाप, नानक्याती मोटो बणाय, शाळा शिकाय याडी बापेर उपकार छ केताणी हमारो, हा, गुरुनाथ सकाराम जाधव ये सरे सावंती आपणे डोगे शेळकी बहिणी मंडळी 101 रुपया, चालू बहिणी सुरुवात। ये 9 मिना रे 9 दन पेटे मा गयो जा। बोल भाई, बोल, बोल, बोल। ओ नऊ रनाडी रो तो ना दूध पराये जा। ओ। दूध पीले ना रे बाई मारे पराया। वा भाई वा, वा, वा। वा भाई वा, वा, वा। जगदीश गणपत चव्हाण ए भाऊ सावंती 51 रुपया आवच। संत सेवादास माऊली अनेक हत्ते देन तृप्त करे। असे मूरत पुन्हा मळेनी। बाबा तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, बाबा तुझ्या मूर्तीवाणी या मंडपात मूर्ती नाही। केताणी अतरा बापू कोडी कोडी संसार जोडो हो। आव गाठीन गाठ बांधताणी। हा। आज आवडा मोटो तांडो वसा नाको। वसाय, वसाय। काई वेला किदे, काई संसार किदे, वो आपण दिटे कोनी, वो आपणेती हेनी महाराज। अहो। कतराई कमाव एक दन छोडन जावणो लागत, छोडन। जो तू कमायो, दुसरोच खायो रे। तू कमायो, दुसरोच खायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। जो तू कमायो, दुसरोच खायो रे। जो ये जगे माई केरो कोई छेई हो। एकलेन आणोच, एकलेन जाणोच केताणी, ये भजने सांभळताणी हमारो रेवाजी ठाकूरजी चव्हाण, ये हमारे साडू सावंती, हा, ये साहेबे सावंती आपणे डोंगर शेळकी भजने 101 रुपया। साक्षीच मनक्यारो काई खरो छेई। एक दन जाणो छ, एक दन आता केनी रेणो छेनी केताणी काई कच। जो तू कमायो, जो तू कमायो, दुसरोज खायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। वाह भाई। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। ए सई सगा छेड़ आवा ज्ञानी सामशाने ताणी रे। वते ताणी आई तारो काई छेनी आस रे। सई सगा छेड़ आवा तारा सामशाने ताणी रे। वते लगो आई छेनी, आई छेनी तारो रे। कमायो, दुसरोज खायो रे। ओ तू कमायो, दुसरोज खायो रे। वाह भाई, वाह, वाह, वाह। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। हो, हो, हो। देखो, समशानेन आपणेन लजाताणी, हो, लकड़ी पर मेल दिने महाराज। हवा। चिता लगा दिने, होटो फरा कोई देखेनी। देखेनी। वतेती आंग कुण छ? सद्गुरु वाचूनी सापडे ना सोय, धरावे ते पाये आधी आधी। केताणी याडी बापेन मत भूलो, आपण भूलरे छा, कनाती भूलगच। तू याडी बाप भूलो कनाती रे। वाया किदो जनाती रे। तू माता पिता भूलो कनाती रे। वाया किदो जनाती रे। ए तू याडी बाप भूलो कनाती रे। वाया किदो जनाती रे। तू माता पिता भूलो कनाती रे। वाया किदो जनाती रे। ए याडी रोशी रे, याडी दवाखाने माई। ए डॉक्टर आताणी ना बोलरो त काई। तो ना छोरा जाए का तारी याडी जाए रे। वाया किदो जनाती रे। तू याडी बाप भूलो कनाती रे। वाया किदो जनाती रे। हो। याडी रोशी जर याडी दवाखाने माही, हा। डॉक्टर आताणी बोलरो छ काई। हा। तो छोरा जाय का ओरी याडी जाय रे, वाया किदो जनाती। हा। याडी शिजर रे याडी दवाखाने माही। हा। डॉक्टर के लागो, देख भाऊ के लागो, एक तो छोरा जाय तो याडी मरच, याडी जाय तो छोरा मरच, कुणसो जाय देख। बाप रेन के लागो, मारो छोरा मर जाय तो चाल जाय, पण मार बीर जीवत रेन चाय। देख। ससरो नूच के लागो, सासू नूच के लाग, याडी नूच के लाग, बाप नूच के लागो। पण याडी, हो, खोली माती पडी पडी सांभळरी छ, डॉक्टरेन केरी बापू, म खूप काही आयुष्य जगना कीचू। हा। म मरगी तो चाल जाय, पण मारो बेटा जिवंत रे चाय। आज केवाळी याडी पुन्हा रुपये जगेमा मळेवाळ छे, मळेज। केताणी टाइमे अभावी एक ठिकाणी थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। टाइम है? कोणती? भाऊजी, टाइम है?